आज हमन एक दोस्त के सगाई कार्यक्रम म गे रहेन, जहां हमला आगी तापे ला पड़ गे। अउ सगाई कार्यक्रम कतका मस्त, नहीं नहीं गा, चलो आप मन ला मैं शुरू से बतात हूँ। अउ आज मैं अपन गाड़ी के दरवाजा ल बनात रहेंव ना, त एक दोस्त के कॉल आथे कि सगाई कार्यक्रम म जाना है, अइसे कहिके। तो मस्त हमन तैयार होके निकल जथन। और सबसे पहले हमन तो पहुंचन पोड़ी, और पोड़ी से होते हुए पांडातराई पहुंचन, जहां के रोड एकदम खराब रहिसे। और पंडरिया पहुंचत ले तो एकदम अंधेला हो गे रहिसे, फिर गांव में पहुंचे ना ज्यादा अंधेला हो गे। और यहाँ स्टेज के काम मस्त चलत रथे, फिर ठंड के मारे यार एकदम से आगी तापे ला पड़ गे। फिर शुरू होथे इकर सगाई वाले कार्यक्रम हा, जेन म सबसे पहले तो भगवान के पूजा अर्चना करिसे। और पूजा होए के बाद मस्त इमन हा एंट्री करथे स्टेज में, जहाँ अउ कुछ कुछ नियम होथे ना, ओला पूरा करथे। फिर शुरू होथे इकर एक दूसर ला अंगूठी पहनाए वाले कार्यक्रम हा, जेन म देख सकत हव मस्त एक दूसर ला इमन हा पहिनात हे अंगूठी ला। और ये वाले प्रपोज करिस ना, मोला गजब के लगिस यार। ओखर बाद शुरू होथे पैसा धराए वाले नियम या गिफ्ट विफ्ट दे सकत हे, जेन म हमन हा मस्त एंट्री करथन मैं अउ कौशल के साथ, फिर पैसा वैसा धराथन और फोटो वोटो क्लिक कराथन।